ए कोनो जनी के बोले को का देनी के हम बाई त बोल दियो सर ए बोलतै त हमरा आ देख देखो सुन तो हनी को कनी के बीच में अटर पटर कैली तो तोरा खाना बंद कर देम जान जो ए बात को सोच लइए दे तनी भातवा हेने छुछुगावा खो तने सधाव पहले अभी तोरा अभी ये में सब कोई के खिया के सुनू तू त तन देले भाई छुछका माई के ना भर पेटा खेबे तो खो हुआ तने छिपा में पड़ा बने दी सब में सान ली दे खो चुपचाप अभी ना मिली खो साफ कर छिपा त मिली देहु खूब बटर पटर करत रे तोरा खाने वाला का त बंद करे के पड़ी नो से बेसी है तू करत ऐसे तोरा केनु खूब दुख देता नहीं जतने उतने कपार पर चढ़ताइस देख रे कुछ बतो रहन ठीक नहीं के लागत हमारा दई जी खाए का भागत अड़ू ना त छोलनी ले मारम कपार फाट जी भागरा निकाल ले जाले पता लेके काइल बड़ू मांगे हो ये बताई रो हाथ ना अत्याचार हमनी पे करत नहीं अच्छा लागत जी दुनिया ऊपर रोवे ननद बनी अत्याचार करतानी घर में सुतता हो जब अब का कहीं ले लेके मोबाइल टीवी देखता हो जाता तो खाना कहां से मिली और माई जिंदा बाड़ी रोवे मलिकाना देखावत नहीं घर हां भले चल जेम तब मलिकाना देखाइया जा कोई हम बानी जब तक ले ना दम खाए के त ना देम दे डॉक्टर कहला से बीपी लो बा टाइम से खाना खाई हनती स्वर्ग में चल नहीं दे दी रे खाना बोल दे दे तने मैंने भात दे दे कहता नहीं से दी हां तने से दे दे हाथ नहीं सुनो ए बबी देख आइल नतिया मांगे खाना मैं तोरो अभी लाला आमा को रेटी करा तू कब खाइबे हैं दे तनी खाए हम तो खा हां अब ये तो सब कुछ भूख कमाए में तो 13 22 रहल कमाए के करे तो नहीं याद आ आवाज आलो एक एक छोलनी देम ना तो पेट भर जाए हमरा के तब दे चुप रह कैसे रे वैसे दूर रंगी मारम लोग के कहा कर जाए आवत नहीं बुची जी अब हो जाए के दूर दूर आवत नहीं का बात बा काहे ना दूर दूर रही तो हम जानी तो घर में मोबाइल देखत हो जा हमनी का खाना बनावते जब तक खाई के तो हम जानी नाक जोक के मिली ये मालिक का भी चुपचाप रहो का तू सीरियल नहीं देखत सीरियल ई देखी मतारी हिया घर के कर जीवन हिया बिया भाई ना है तोरा के बिया कइले बिया बैठा के खियावे खाती तू उठवा मत काट दिए छोड़ो नहीं आले हमार तोर काटिए दे देखिए बोला तई ढेर बिया के दू को पतो उतर ले बिया के हमरा के सुख दिया सन तेल लगई हसन अब सुता दई जा घर में आवते जब तो उल्टे खाना मांगे तेल लगाइबे करनी जा और कहीं कहतई लगाई के तेल लगले हस कहिया लगले हस रे बोल ये तो खुद पहले इलबे से खा खा के काटे लग ना लगले हसन चुपचाप रह तू चुप रह लस खाना ले बुसन लस दे हमरा पहले भात दे रे ना रुक ना रे दले देख ले ले ढीठ कर दे दे रे ओना मत दे पहले दे रे कुछ बुआ चल हट अब हमारा दिमाग में कोनो खाना ना दे तोरो खाना दे चल सन पाती पर बैठा सन जा सन पाती पर जाइबो के ना चले उठो ठीक है हाँ। ए बात पे चल चल पात पे चल हो तो नतिया और अगर माई आई जी सुन तनी पात में बैठा तनी लेकिन रो पादम मत आई नहीं तो गणिया छेक देबू से ना माई तोर आदत ना छोटी चल तू जा पात पे अच्छा रे चल जो कैसे बनल बा चल ओजे निकाल जो ना तो तोरा के मारो एकनी के एकदम बिगड़ गइल बैसन जैसे ही बिगड़ल बिया सब हम बिगाड़ती है मतरिया एक दिन ना जो के खिया में यानी कुल खाइल पियल निकालत तनी गोदी में लेके जानी खो दिए जीजा जी हां बुढ़ालू हे गावा ये तेरा शरम बा होने काहे ना बैठल रे ये मम्मी जी काने बैठी ए बुची जी लेके आई गतिस को बढ़िया याव रहे देनु बनी पेट में लाला समाइल में तो हन के गिर गेला ये भातावा गिर के आरा ई बताई रहुआ बुढ़ाउती आ गेले सन कुल गाना गावत तनी बेटा के सामने अच्छा लागत हवे ए जीजा जी खोजी कइले बड़ी कोनो ना छोया सन आगे कह देते हम देम तो माई देखत रहिए रखवारी करिए ठीक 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 हाथ धो के नियो कन्या मत आई रे भातवा तूर दे रे अरे बहलो हां तूर दे हाथ में तो नहीं के ऊ ना तोड़िहन त रहुआ के हैं लाला हमा गुल बारे दे तो नहीं के रे अपना के हम लोग तो आय आय दे ले रे खुशबू है हां जो रो वनिया माई वनिया रो रे बोला खुशबू है घरे जी दीदी हमरा में ढेर कोता ना रहुआ के एकदम से ही तू समाइल बजी हैं ओ ये फिर काहे बुढ़िया खोई हन और मजा आई लस हां ले ए बुच्ची जी चिल्लातनी हम ना देनी हम मम्मी जी कहानी हम मम्मी जी कहानी के ले ला सकता अच्छा तो तोहनी के इहे न कहना बा कि हम अपने आदत से बाजना है इहे कहाला न
मारे कनी अब तो हनी के खा ले सन वो मछली ना दे चलो सन सांझ के खइयो आ दे ए बुचिया कनी मछरी देबे कसई खा ले खा जो सही करो दूध खा ले तो सही खा ले खा सन मैं तोरो के मन करत न छोलनिया तेरा मुंह में गुड़ निकल छुली दे ना जी खाए के दे बे एकोनी के का करी रे मने न के कर दे के काहे कहलो सब बिना कहले अरे तोरी के दादा के कमाई के ह अरे खा सन ऐसे उठा के बतासा नहीं लगता चुप ना रही रहुआ तो और नहीं देख एकनी के दे देतनी ठीक बा आ राती खरी उपास से सुता देवल जाई आ तेहू में बीच में मत बोलिए हटाओ तनी ये करही है नहीं करी करी हे जे रखी नहीं जे की आम बताओ शाम तनी के खाना ना बनी बेटी ना बनी नो ना बनी बेटी हां हां खबर खइयो तू अकेले खइयो ना हे पर रखे खइयो अकेले दे हती पिसवा दे दे हती बुची निकाल उतारे रे ए चला के करही हम ले रे पनिया ऊपर उठा दे चला हमरा के दे दे पिसवा हां कैसे गोरू भैंस लेखा रहुआ दे तनी जी मने हमनी के याद इंसान का हो इंसान बनतड़ू बकरी के मुतला लेखा छिड़कतिया कुछ कहीं लेकिन मछरी में दे दे तोर भाई ह कोनो स्वाद नहीं के बच्चे दे दे दुगो पीस दे दे करके कैसे बनैनी ह दे दे हगले गानी का बनैनी ह मुंह हम तो इसे मुंह है आगे मन में खाए के त खा ना तो है ना साइड कर बुझाई ला उठा पाती पस हमार भौजी कहत रही ना कि जे मैदान का गाना धोल ओकर हाथ का खाना ना बनेला बढ़िया दे बुची खा लसन तनी के राती में ना पेट सुगरा के सुतल सन त कहि जसन हां बस अब रहे देख मारा सब उबाय देबे अभी ये तू लेबी ना हमरे मत दे चल ना लेबी सन त हो गई रे हां तब का कहल हला जा वाह रे हमनी के वाह अपना के हम तरिया बेटी ना खम जा रतिया के रति बोल ना का बोल ये तोर भाई है करके वो पीस दे दे कनी के दूसरा घर पे तो कनी मत दे आज दे दे वो पीस दे के का बतियात रही जी दे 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 बुच्ची जी मुड़वा दे दी अपने हो खेला बुझा गोए बुच्ची जी ठीक है कहत सुनो तनी सब जब बात में देते हैं एक को तो सब कोई के एक जगह दी तो उनका के दो को दे देनी मुड़वा ना देब माने दाज भाई घर के मर्दाना न होए घर के वंश ए जी भाई अपन नाम कर दिखा देनी ना माची उरवा में सब भइल बावन करवा दर्द समस्या त हमनियो के त कोनो महतारी में सब भइल बन जा बाप रे बाप को ठेल ननद बिया घर में दम नाच नचैले बिया देख सब कोई के खाना खिया के आ कई से संडिल हाई हिल के पहिर के दाना दाना मार्केट जातिया सेम ले आवे गोभी ले आवे टमाटर लावे बैगन लावे बोदी लावे आ केहू से घर में बिटिया नइखे पूछत कि हाँ हो का आज सब्जी आई अपना मन के चलतिया अपना मन के सब काम करतिया जा जेकरा घरे तू जन्म लेलू तो करता उजियारे क देलू आ जेकरा घर जइबू ओकरा घर खंधाड़िए देबू हो कनिया काजी दीदी जी का करत हो देखते बनी का करतनी आही रे माई रे खाना खैनी हर और पेट भरल है ई बताई हां पेटवा दुखाता ए भाई चक्कर लेखा होता हो पेट भरता जी घर में आदमी कुरु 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 करवैले बावना कोइले बावन वो बुढ़िया बाई त अपन बेटिए के बात सुनत तड़ी कोइलिया चश्मा उस्मा पहन के बाजार रे का तो सब सब्जी खरीदे दिया जा तड़ी कनिया हो हर लाता अब ना बचब होता हम हतनी खाना दे तड़ी हो ना जो के बतावा तो कि कौना पेट में खाइए कि हो के जाई बुझाते नहीं चुपचाप हिंदी है ने रउआ त हेड के खाली कोइले रहतनी जन्नी कुछ कहा बड़ी ना अच्छा लगता हो हेडक मत करी दीदी जी हमनी के खाली मिलजुल के रहे के जितना बूढ़ी का पार पर चढ़ैले बाई उतना उनका के ना उतार के इनकर मुड़ी के तड़कुल बना के काट देलस ना खा न लेली ह धियावा के खिया दे तड़ी आए औरी कह दड़ी कि बुचिया नापे जो के दी है एक एक पीस दे रस से दे वो मछरी कुछ बुझाइल 3 में कि 13 में तनी बताइबू हतनी आ वो पानी डलले बाड़ी कतना रासा में कि पानी पियले आ खाना खइले इतना पैसा देले हिया बुढ़िया देखनी कोने के खा ले बड़ू जनू उ कमावा कह द जा उ काने के धनवा कुटाइल बनु तो चोकरवा ओकर हो ओमा खुदी बतनी फटक के निकाल द जब भैंसिया के पखे बन जाई ए जी मम्मी जी डॉक्टर कहला से रेस्ट करे के हमरा के हैं कहला से आराम करी है 2-4-10 दिन रेफर करे के हां कहाँ रेफर करे के आराम करे के रेस्ट कहल जाला ना काम करबू त दे फरहल रही ठीक बा काम कर
इनकर कौन के छुछुर मछरी त बनल रहल कुछ बुझाइबो कइल हवे ज्यादा आय, जवन कुछ ओकर रास्ता बनल। बताए कनिया लागत रहल कि ढर ढर पानी में ढीरल बावे अरे जवन कुछ बनल बेटी टाटी भी अपन बना के दस भर पेटा खैलू जानू अब काम में अपना लागो जा काम कर जा पहले के कह देलस जी कि भर पेट खैनी है जा देख हाँ? जवने मिलल खैलू जा काम में लागो जा अगर भोजन खाए के बात आ नहीं वो का तो खाए लेके के जाई ये बताई ना हमरा के ना बोलला का फायदा उठाओ तनी रउआ तो केकरा खातिर बच्चा के रखतन तोहनियो जानी खातिर नु रखतन अपने तो अपने मालिकाना लड़कियों के सिखा देले बानी लेके जाइब जहां झगड़ा जहां तो ना लेके तो जाइब। अगिए लगाई ह समझ ली गुजारा ना होई ओ जो किया ना मालिकाना चलावे दी हस कतना रउआ बोला तनी जी ई बताई कि कांच कुंवर बेटी भाई रउआ के ठीक उनका नु संस्कार करतिया। सिखावे के चाहिए त रउआ ताड़ पर चढ़िल बा इनका पार पर ठीक नु एके बार नु करतिया। टंडो करे लगी हम त चिल्लाए लगा माई हो दादा कैसन हमर धिया जनमल कोनी आए तू ये कहां धइले बड़ू जा आई कोने नु के गोइठा से आगे मत अपनी जोड़िया मरद के जा। बोला के पूछा पूरा- ओ का हर करबू बेस्टर अलगा में- खबू कि का करबू हार्वेस्टर धान काटतिया पुआरा पीछा कहाँ बा उसरे? पिछवाड़े में एक गिरावतिया कहाँ जी? टिकरा के भेज दिया बटोर के लेके आई टिकरा का है कोने को हार्वेस्टर धान काटता अच्छा आ पीछे से पुआरा गिरावता अच्छा जाके बटोर के आ दू पंचल ले के पीछवा गांज दे वही से खाना बनैया से दोनों तौनी के देही में बोल बा हैं का हो तोर बाला बा बॉबी भी है बॉबी से करवाओ बॉबी बिया बॉबी वैसा हाँ। बिया नु कि घर चलत है नती ना तो कहिए घर तार में आई बेच खोज के खागू रहती स तो जा की करवाओ जा हैं? धो ओकर पूरा ढोवाओ जा का है ते खाली छिपा वाला टबे हम को जे खाई बिना खइले ई हाथी नियन भइल बैसा रे कहाँ खाताई से हैं? कहाँ खाताई से बिना खइले हाथी नियन भइल कहाँ खाताई बैसा से तू नहीं खाते खातन हैं? खातन त पेटा में नु हाँ तो अपन खातन अपन कार भर अपन अपने चल पुआरा तो बाबा हम ना ना जाए जाए वो जा ना तो छोड़ दो सानी खान खाना ना खइबे बोल ना हम ना खाई तब बॉबी लगा के खाना ना बनवाई हाँ जो मत बनाओ जब सिंघाड़ा खा ले हम का खलबे सिंघाड़ा आ कहां पैसा बा हैं कहां पैसा बा पैसा आई नु तू कौन तो ससुर पैसा देला हाँ हम दिए ससुर पैसा में कौन ससुर देला उधारे रे ले देखी अपना में बात करी जा हमार एगो तो बाप हमारी भाई के इसी में बात नाम मत ले जा सास ससुर मत कह जा बाप बता बूढ़े ठुर बा उ का दी रे नतिया जा करवाओ जा का है बुढ़ऊ जवाने रहन रउआ जवाने रही त काहे बेटा के पैसा पर फेंक देनी जा तौल देनी जा कि ले जाई को भात गिन गिन के देता हूँ नु आ बेटी से दिया हो ताड़ू पेट खातिर नती उ गुहो फेंके के पड़ जाई बेग बेग लटका के कहाँ बोली है वो हैं कहाँ बोली है बेग लटका गइले के बेटा पटावे खातिर कहाँ बोली है क्या पूछा सिया सहूर सीख जा तोर बहिन ये कुल सुनत रे हाँ ऐसा बहिन बैग लाके का ट्यूशन गइली है पढ़े गइली है रे ट्यूशन बोली है ना जा पढ़े हम तो सुनला हनी कि रउआ कहत हनी कि जो सब्जी ले ली है ऐसे वैसे रउआ के टिंग डंग के सिखावत रहे हम जाई चल चल के पूरा बात जा जा काम कर अपन चल। सब तेरे बना जा उठ चल उठ चल तन ठंडी है भाई चल साइड तक भर पेटा खाने दे शाम के लिट्टी लगी चल चल 5 गो लिट्टी दिवा रे ना तिया उठ तनी सुधार जो तनी बूढ़ भइलिस खोदा तड़ू जा हो पीछे से चल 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 निकल मना करी हम और असले रह जाई वही में हाय रे माई कहता ना बुढ़िया कतना बोला चर्बी तई आइल हो बिया हो, कहता ना ही बोला तई बिया। पहिले इनका ना जबान खींच के चूल्ही में झोंक दी हनी कनिया ना तो कहियो कि का चढ़ावा चढ़ावा पहाड़ पे के बाद चढ़ा बस